हैंडीकैप्ड वेलफेयर एसोसिएशन जम्मू ने मंग कीती ऐ जे दिव्यांगें गी बस्सें, मिनी बस्सें बगैरा च सीटां मुहैया कराने ते कराए च 50% दी रियायत दित्ती जा। जम्मू च लग्गी दी इक प्रैस कांफ्रेंस च एसोसिएशन दे प्रधान विजय कुमार होरें सरकार शा मंग कीती जे ओह् दिव्यांगें कन्नै मनुक्खता आह्ला सलूक करने गी यकीनी बना। मैं सरकार से चाहता हूं कि ये ट्रांसपोर्टर को भी एक लेटर जाए, हमारी एक रिजर्व सीट हो, वहाँ पे हमारे साथ बदसलूकी होती है। हम चाहते हैं कि अगर वो हमारी सीट है, ठीक है, जब तक हमारा डिसेबल कोई बंदा उस बस में नहीं सफ़र करता है, तब तक वहाँ पे कोई बैठ सकता है। हालांकि जब हमारा कोई डिसेबल बंदा चढ़ता है, ये कंडक्टर और ड्राइवर का जिम्मेवारी बनती है, वो जो सीट पर बैठा हो उसको उठाएं कि ये सीट इनकी नहीं, ये इन लोगों की है। अगर कोई बंदा नहीं मानता, इस पर कोई ऐसा एक्ट बनाया जाए, जो सीट से नहीं उठता है उसको कोई पनिशमेंट बनाई जाए, उसको कोई पनिशमेंट का कोई रूल बनाया जाए, ताकि आगे से लोगों को ये एक मैसेज जाए, ताकि कोई विकलांग बंदा सफ़र करे तो लोगों में मैसेज जाए कि वो बंदा, जैसे कोई विकलांग ट्रांसपोर्ट बस में चढ़ता है, वो उसकी सीट खुद ही छोड़ दे। अखनूर सैक्टर च इरीगेशन मैह्कमे दे गैस्ट हाउस च वर्ल्ड डिसेबल्ड डे they मौके पर जम्मू कश्मीर डिसेबल्ड वेलफेयर एसोसिएशन आसेआ इक कार्यक्रम आयोजत कीता गेआ। कार्यक्रम च दिव्यांगें प्रति मनुक्खता बरते जाने ते उंदी हर प्रकार कन्नै सहायता करने उप्पर जोर भरेआ गेआ। कार्यक्रम दी अध्यक्षता। सेना दी 60 आरआर यूनिट आसेआ रजौरी जिले दे दूर दरेडे ग्रां समोट दी 35 ब'रें दी दिव्यांग समीना कौसर गी मोटराइज्ड व्हील चेयर मुहैया कराई गेई। समीना पढ़ी लिखी दी महिला ऐ ते उन बड़े सुखने दिक्खे दे न, लेकिन चलने फिरने च बड़ी समस्या ही। इसगी दिखदे होई सेना सहायता करने ताईं अग्गें आई। दिल की अमीक गहराइयों से थैंकफुल हूँ कि उन्होंने छोटे से पीरियड में इतना बड़ा हम पे एहसान किया है, हमारी समस्या को समझा है और एक माह के अंदर अंदर मेरी बेटी के लिए एक मोटराइज्ड व्हील चेयर प्रोवाइड की है। इन्होंने मुझे मोटराइज्ड व्हीलचेयर गिफ्ट की मेरे पापा की रिक्वेस्ट पे, जो मेरे लिए बहुत बड़ी बात है। Thank you so much. BJP जिला रजौरी दी इकाई आसेआ पार्टी दफ्तर च पार्टी दे जिला प्रधान दे तौर उप्पर राजेंद्र गुप्ता होरें गी सर्वसम्मति कन्नै चुनेआ गेआ। एह् चुनांऽ जम्मू कश्मीर यूनियन टेरिटरी दी पार्टी स्पोक्सपर्सन प्रिया सेठी हुंदी दिक्ख-रिक्ख च होआ। इस मौके पार्टी दे सब्भै मंडल प्रधान बी मौजूद हे। राजौरी ज़िला से राजेंद्र जी को, जो पहले स्टेट सेक्रेटरी थे, उसके बाद पहले काउंसिल के चेयरमैन भी रह चुके हैं, उनको सर्वसम्मति से उनको चुना गया है और आज ज़िले का पदभार जो है उनको दिया गया है। सब ने एक सर्वसम्मति से ये फैसला लिया कि मेरे नाम का कि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बनाया जाए। मैं उन सब लोगों का, उन सब ऑर्गेनाइजेशनों का, अपनी पार्टी का, अपनी हाई कमांड का, अपने यहाँ लोकल जो हमारा कोर ग्रुप है उसका, मंडल प्रधानों का और डेलीगेट्स का शुक्रगुजार हूँ कि जिन लोगों ने मुझे सर्वसम्मति से यहाँ का प्रधान बनाया। डोगरी कला केंद्र J&K आसेआ कठुआ दे इक प्राइवेट स्कूल च आलड़ा नांऽ दा नाटक प्रस्तुत कीता गेआ। नाटक राहें कलाकारें समाज च फैले दे भ्रष्टाचार खलाफ लोकें गी सौह्गा करने ते इसगी मटाने लेई जागरूक कीता। जि'यां कि साढ़े नाटक दे अंदर दस्सेआ गेआ, अगली बारी साढ़े आलड़ेआं दी ऐ, साढ़े उ'नें घरें दी ऐ, जि'नेंगी असें इन्नी मेह्नत करियै बनाया ऐ, संजोएआ ऐ। जेकर एह् रिश्वतखोरी खत्म निं होग ते ओह्दी अग्ग जेह्ड़ी ऐ साढ़े घरा तक बी पुज्जी सकदी ऐ। अस एह् बी उम्मीद करने आं कि साढ़े इस नाटक दा जेह्ड़ा असर ऐ, ओह् लोकें बिच जरूर असेंगी दिक्खने गी लुब्भग और करप्शन दे बिच थोह्ड़ी घाट जेह्ड़ी ऐ जरूर आग। एह्दे उप्पर लोक असर करङन। जि'यां कि अस अवेयर करना चाह्न्ने आं, उस लैवल उप्पर लोक अवेयर होने दी कोशिश बी करङन। असेंगी एह् पूरी उम्मीद। कठुआ जिले दे नगरी ग्रां दे कसानें डीसी कठुआ दे दफ्तर सामने विरोध प्रदर्शन कीता। उ'नें इल्जाम लाया जिस जमीन उप्पर ओह् पिछले 60 ब'रें थमां राही-बाही करदे आवा'रदे न, उस जमीन थमां तसीलदार उ'नेंगी बेदखल करा दे न, जदके जमीन दी गरदौरी बी उं'दे नांऽ ऐ। कसानें मंग कीती ऐ जे उ'नेंगी बेदखल करने दी कार्रवाई उप्पर रोक लाई जा, नेईं तां ओह् सड़कें उप्पर उतरियै एजिटेशन करने गी मजबूर होङन। असीं रिफ्यूजियें दे खिलाफ नेईं ऐ, एह् कसान यूनियन आह्ले जां कसान रिफ्यूजियें दे खिलाफ नेईं हैन, लेकिन आखदे कि रिफ्यूजियें गी ओह् जमीनां क्यों दित्तियां जेह्दे च कसान 47 तो लेइयै, 56 तो लेइयै उ'नेंगी बांह्दा आया ऐ, उ'नेंगी अपना खून पसीना करियै उसी खेती लायक बनाया। ग्राउंड च कम से कम दिक्खियै अलाटमेंट करनी चाहिदियां। ओह् खाम खा